अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सामीन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ते आऊं जो मेज़बान वहीद मुस्तफ़ा अवाजी समातुन में मां खे भलीकार कयां थो। सामीन सिंध तरक़ी पसंद पार्टी की मेज़बानी हेठ सिंध क़ौमी कॉन्फ्रेंस मुनक़द कई वई। सब खां पहिरीं मां अॼु नूरुल हुदा शाह खे भेण खे गुज़ारिश कंदमि त पंहिंजो ख़्यालनि जो इज़हार करे। सब खां पहिरीं आऊं डॉक्टर साहब के संदन साथियुनि खे महिरबानी मञींदुसि, मुबारकबाद जी कहिड़ी ॻाल्हि आहे, महिरबानी मञींदुसि जंहिंजी सॼो मेड़ गॾु कयो आहे, जंहिंजी ज़रूरत हुई, ज़रूरत आहे। कुझु शयूं आहिनि जेके ज़ाहिर आहे असां सिंध असांजो वतन आहे, असांजी माउ आहे। सिंध सां सिंध ॾांहुं केरु मेरी अखि खणी बि निहारे थो, उहो असां मंझां ई छो न हुजे, पर असांखे क़बूल न आहे। पर ॻाल्हियुनि जो वर्जाउ जेको आहे उहो असांखे कंहिं अहिड़े रुख ॾांहुं न पियो वठी वञे असांखे करणु छा घुरिजे। पर कुझु ॿियूं बि ॻाल्हियूं रहिजी वयूं आहिनि जिन ते असांखे सोचणु घुरिजे। देरि बि थी वई आहे। पहिरीं ॻाल्हि असांजूं सभई सियासी धुरियूं हिक ॿिए सां हज़ारे नज़रियाती ऐं सोच जा इख़्तिलाफ़ सही, पर हाणे ॾिठो थो वञे असां वटि असां वटि सभिनी जो गॾियल असीं केतिरा बि पाण में असांखे केतिरो हिक ॿिए सां इख़्तिलाफ़ हुजे, पर उन जे बावजूदि उहो बि हलंदो रहे, छो त उहो फितरी आहे। तव्हां कंहिं हिकिड़े नुक़्ते ते सभिनी खे बीहारे नथा सघो। सभु कंहिंजो पंहिंजो नज़रियो आहे, मक़सदु आहे, ख़्यालु आहे, ऐं उन हेठि पंहिंजे वर्कर्स जी तरबियत करे थो, पंहिंजे फॉलोअर्स जी तरबियत करे थो। त इहो तमामु फितरी आहे। इहो गैर फितरी थींदो जे असां चऊं इख़्तिलाफ़ी सोच छॾे ॾे, पर असांजो गॾियल कंहिं हूंदे बि असांजो गॾियल प्लेटफॉर्म हुअणु घुरिजे जिते असां सिंध जे मसइलनि ते उन टाइम ते या सिंध जा मसइला जेके पुठियां खां हलंदा अचनि पिया उन्हनि ते असां गॾिजी बीहूं ऐं असां ॻाल्हायूं। ज़रदारी स्टैब्लिशमेंट जो टूल आहे, सभु स्टैब्लिशमेंट जा टूल्स आहिनि। सिंध पहिरीं ॾींहं खां इन प्लानिंग ते रखियल आहे। सिंध सां ई तव्हां ॾिसो पाकिस्तान थियण खां पोइ 1947 खां पोइ खां वठी या शुरूआत खां वठी जिनाह जे वक़्त खां वठी जेके सिंध हिननि जे अंदरि प्रेशर रही आहे, सिंध जो विरहाङो या सिंध खे पुठियां धिकणु, सिंध खे पुठियां दीवार सां लॻाइणु शुरू खां वठी असां इन्हनि जी प्लानिंग कई आहे। विकास शाह साहिब जेको हींअर चयो ऐं बिल्कुलु मुतफ़िक़ आहियां त असुल उहा धुर जंहिंजे निशाने ते असां आहियूं, असुल उहा धुर जेका हिनखे मुसलसिल लाॻीतो हलाईंदी अचे, केर बि हुकूमत में अचे, मार्शल अचे या सिविल गवर्नमेंट अचे, पर जेका धुर इन सिलसिले में कोई गैप नथी आणे। सिंध जे हवाले सां असांजो इशारो उन धुर ॾांहुं अञा ताईं नथो छो वञे, जेको वञणु घुरिजे। इस्टेब्लिशमेंट जे रवैये ते, इस्टेब्लिशमेंट जे प्लानिंग्स ते, इस्टेब्लिशमेंट जेको कुझु सिंध में आहे पई, ठहे पई, कब्ज़ो करे पई, उन्हनि सभिनी ते असांखे ॻाल्हाइणु घुरिजे। डायरेक्टली इस्टेब्लिशमेंट आङिर खणी ॻाल्हाइणु घुरिजे। इन शइ जी कमी आहे असांखे। ॿी शइ जेका आउं ख़ासि करे चवणु चाहींदुसि त घणो कुझु ॻाल्हायो वियो आहे, इन करे आउं चंद नुक़्तनि ते ॻाल्हाईंदुसि मूं नोट्स वरिता। ॿी शइ जंहिंजी असां में कमी आहे, तमामु आलीशान असांजी गॾिजाणी आहे। डॉक्टर साहब ऐं आवाज़ लतीफ़ ऐं असांजा सब्जेक्ट जिन सां आउं कॾहिं वेठी बि आहियां, उन्हनि सभिनी सां असां इहे गॾिजाणियूं शानदार असांजूं एहतिजाज सां भरपूर थींदियूं रहियूं आहिनि, सालनि खां थींदियूं अचनि।
इहो असांजे सियासी धुरनि खे, सिंध जे क़ौम परस्तनि खे, सिंध जे सियासी धुरनि खे इहो बि ऑनर उन्हनि जो क्रेडिट वञे थो उन्हनि ॾांहुं जे कालाबाग डैम जहिड़नि मसइलनि खां असीं निपटासीं ऐं असांजो बचाव थियो त उन में ज़ाहिर आहे उन में को पीपल्स पार्टी खां घणो वधीक पीपल्स पार्टी जो को रोल न हो जेको असांजे क़ौम परस्त धुरनि जो रोल हुयो। पर कुझु ॿियूं शयूं बि रहिजी वयूं आहिनि असांजा पाण में जेके, जीअं मूं चयो असांजो पंहिंजो हिकिड़ी गॾियल कमेटी, गॾियल प्लेटफॉर्म त हुअणु घुरिजे। पर हिकिड़ो ॿियो मसइलो पियो अचे, तव्हां सभु छो त गॾु वेठा आहियो, इन करे आउं इहा ॻाल्हि मूंखे वरी मौक़ो इहा ॻाल्हि चवण लाइ मिले या न मिले, पंहिंजनि तव्हां सभु पंहिंजनि वर्कर्स जी तरबियत करियो, उहा तरबियत जंहिंमां वधारीअ जो सर्टिफिकेट जेको हिक ॿिए खे जारी कयो थो वञे उहो ख़तमु थी वञे। केर बि वधार आहे, सिंध जो सौदो करण वारो वधार आहे, इख़्तिलाफ़ करण वारो वधार न आहे। जेकॾहिं आउं हिते कंहिंसां बि इख़्तिलाफ़ रखां थी त आउं सिंध जी वधार न आहियां। इहो रवैयो जेको आहे हिक ॿिए ते, हिक ॿिए जे फॉलोअर्स ते, हिक ॿिए जे वर्कर्स ते, ॻाल्हि करण वारे ते, इख़्तिलाफ़ करण वारे ते जेको असीं वधार सिंध जो वधार, सिंध विकिणी आई आहे, सिंध विकिणी आयो आहे वग़ैरह, इहे रवैया असांखे कहिड़ो नुक़सानु पहुचाइनि पिया, असांखे वॾे में वॾो नुक़सानु पहुचाइनि पिया। असांजा सिंधी नौजवान हिक ॿिए खां अलॻि थींदा वञनि, इहा हक़ीक़त आहे। ज़रदारीअ वारे निज़ाम सां ई, ज़रदारीअ वारे रवैये सां ई सिंध समाज सॼो क़बाइली निज़ाम में विरहाइजो वञे, विरहाइजी चुको आहे। तव्हां गौर सां ॾिसो, असांजो नौजवान जेको ॿिए पासे सिंध जा नारा हणे थो, सिंध खे मां चवे थो, ॿिए पासे सरदारी पगनि में बि, पगदारीअ जे रस्मनि में बि नचे थो, सरदारनि जे पगदारनि ते बि पंहिंजा फोटो कढाए थो। इहो डिक्लाइन आहे जेको सिंधी समाज में क्लियरली नज़र अचे पियो। इन लाइ कमु पीपल्स पार्टी कोन कंदी, पीपल्स पार्टी खे फ़क़ति पंहिंजूं सीटूं खपनि, इन जे लाइ कमु असांखे ऐं तव्हांखे करणो पवंदो। सबक़ छा आहे? क़बाइली निज़ाम में जो विरहाइजी विया आहियूं ऐं क़बाइली निज़ाम में विरहाइजूं पिया। इवन तव्हां अॼु न हद ताईं विरहायल आहियूं जो कंहिं हिकिड़े कधुर जे, कंहिं ॻोठ जे, कंहिं कबीले जे का माई मारी थी वञे असां चुप कयूं, कंहिं बि माईअ जे क़त्ल ते असां चुप आहियूं। असां तेसि ताईं उन क़त्ल ते नथा गॾिजूं, नथा ॻाल्हायूं जेसि ताईं उन जे पुठियां का सियासी धुर इन्वॉल्व कोन्हे। असां पंहिंजे हथ सां सिंधी समाज खे, सिंधी नौजवाननि खे सिंध में सोशल मीडिया ते ख़ासि करे असांजे अयाज़ लतीफ़ सोशल मीडिया जे ज़रिए पंहिंजो पैगाम अॻियां आणण लाइ उर्दू में ॻाल्हायो। ऐं सोशल मीडिया जे ज़रिए पंहिंजो पैगाम आणण लाइ उर्दू में हीअं न पई ॻाल्हाए सघां। सबबु इहो आहे त सोशल मीडिया ते तव्हां असांजे सियासी वर्करनि खे, तव्हां असांजे सियासी फॉलोअर्स खे, तव्हां असांजे सियासी नौजवाननि खे तव्हां ॻाल्हाईंदे त ॿुधो, सिंध जी कहिड़ी माई आहे, कहिड़ी छोकिरी आहे जेका ॿार ॼमण खां बचियल न आहे उन्हनि जे, तव्हां ॻाल्हि त करो। इहो सभु अॻियां रखी असां सिंध बचाइण जी ॻाल्हि था करियूं। असांजो पंहिंजो असां ते जेके ॻाल्हियूं लाॻू अचनि थियूं असांखे उन लाइ ज़रूरु निहारणो पवंदो। ख़ुदि हिते सिंधी औरतुनि जी नुमाइंदगी बि आउं तमामु घटि पई ॾिसां। आउं त औरत मर्द ॿिन्ही जे खाते में नथी पाण खे रखी सघां, पर ॾिसां थी त असांजी सिंधी नियाणियुनि जी, सिंधी औरतुनि जी नुमाइंदगी बि घटि आहे। पर ॾिसो, ज़रदारी ते असीं 100 इल्ज़ाम रखूं, पहिरियों सभ खां वॾो असांखे जेको हिन खां ही जेको हिन जो एग्रीमेंट थियो आहे, मूंखे ज़रूरत आहे, सम्झां थी, मूंखे रिपीट करण जी ज़रूरत न आहे मुहबत वतनी सर्टिफिकेट वठण जे लाइ। पर जेका पहिरियों मुंहिंजो ऐं जेके पॉइंट ते तव्हां अचणु चाहींदुसि जब हिननि जे विच में एग्रीमेंट थियो आहे, हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो, अर्बन सिंध
रूरल सिंध इहा शइ असांखे जे एहतिजाज करणो आहे, बिल्कुलु असांखे एहतिजाज करणो आहे। हीअ सभु मामला असांखे रस्तनि ते अचणु खपे, असांखे एहतिजाज करणु खपे। असीं सिविल सोसाइटी तव्हां सां गॾु आहियूं, पर इन पॉइंट खे ज़रूरु जेको ॻाल्हायो पियो वञे, पंहिंजे इन पॉइंट ऑफ व्यू खे तव्हां ॾिसो इन सां जेको अर्बन सिंध ऐं रूरल सिंध जी ॻाल्हि पई कई वञे, इहो ख़ुदि उहो ई विरहाङो आहे जेको कराची और बाक़ी सिंध वारो विरहाङो आहे। इहो ईअं ई थींदो वञी जे सुभाणे इटल माज़ीअ में पार्टीशन खां पहिरीं जीअं सिंधी मुस्लमान खे ॻठ चई पुठियां धिकियो ते वियो, त सिंधी मुस्लमान उहो आहे जेको ॻठ पढ़ियल लिखियल उहो आहे जेको नॉन मुस्लिम आहे। ईंदड़ 5 सालनि में सिंधी नौजवान असांजो सिंधी ॼठ थी, रूरल थी, ॻोठाणो थी पुठियां धिकिजी चुको हूंदो नफ़्सियाती तरह सां। जॾहिं तव्हां इन ते एहतिजाज करणु निकिरो त मुंहिंजी सभिनी सियासी धुरियुनि खे गुज़ारिश आहे कि जीअं कराची और सिंध ते तव्हां एहतिजाज कंदा रहिया आहियो, उन खां बि वधीक लाउडली अर्बन ऐं रूरल सिंध जे इस्तिलाह ते शदीद एहतिजाज करियो। पर इन सॼे एहतिजाज लाइ तमामु ज़रूरी आहे असां सभु हिकिड़े प्लेटफॉर्म ते गॾिजूं। असां पार्लियामेंट में कोन आहियूं। गुजरात साहिब जेका मूंखे इतफ़ाक़ पे कयो, असां पार्लियामेंट में कोन आहियूं। असांखे इन जो हल ॻोल्हणु खपे, असांखे उहा कमेटी ठाहिणु खपे, उहो प्लेटफॉर्म ठाहिणु खपे जिते असांजा लीडर्स सभु गॾिजी वही इन ते मशवरो कयो वञे। कम से कम ही 4 जेके आहिनि 5-6 जेके आहिनि इहे पार्लियामेंट में ज़रूरु अचनि। असांजी प्लानिंग ज़रूरु किथे न किथे कमज़ोर आहे। असां हेतिरनि सालनि जे जदोजहद खां पोइ बि असां पार्लियामेंट में न अची सघिया आहियूं। पार्लियामेंट जी सीट छा वैल्यू रखे थी उहा तव्हां पाण ॾिसो था। असांखे उन जे लाइ इन्हनि आवाज़नि सां असांजी लीडर्स जो ॾोह आहे, असांजो ॾोह आहे, असां सिंधियुनि जो ॾोह आहे। असां हिननि खे उस ताईं पहुचाए न सघिया आहियूं। असां पंहिंजनि मफ़ादनि जे पंहिंजनि कबीलनि जे पंहिंजे ॻोठ जे वॾेरे जे पुठियां हलिया विया आहियूं। असां सिंध जे लाइ बिल्कुलु कोन सोचियो आहे, पर अहिड़ी कमेटी ठहणु खपे जिते भई इन ते ॻाल्हायो वञे, जिते फ्यूचर जी प्लानिंग कई वञे, जिते असांजी सियासत खे पार्लियामेंट में असांजे सियासी लीडर्स खे पार्लियामेंट में आणण जा रस्ता ॻोल्हिया वञनि। चाहे इहो बि चवंदुसि, चाहे हुन लाइ असांखे लेन देन करे कॉम्प्रोमाइज़ करे रस्ता ठाहिणा पवनि, पर इहो असांखे करणो पवंदो। मुंहिंजी आख़िर में गुज़ारिश सिर्फ़ु इहा आहे त बाबा जेसि ताईं तव्हांजो असांजो नौजवान सियासी वर्कर ऐं नौजवान सियासी फॉलोवर गंद ऐं गद्दारीअ जे सर्टिफिकेट खां हटी सिंध जे नाले ते हिकु थी न बीहंदो, तेसि ताईं असां हिन क़बाइली निज़ाम मां न निकिरी सघंदासीं। ऐं ही जेके हक़दार आहिनि हिन सीट ते बीहण जे लाइ, जेके सिंध जे मफ़ादनि जो बचाव करे सघनि था, जिन वटि उहा सलाहियत आहे, उहे पार्लियामेंट ते असीं सिंधी पहुचाए न सघंदासीं। इन करे इन ते ज़रूरु सोचियो। महिरबानी। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।